जय जोहार संगवारी हो, आज हमन गूगल सर्च बार म महतारी वंदन के पैसा कैसे चेक करे जाथे, ओला सीखबो। क्रोम वेबसाइट ला क्लिक करके ओपन कर लेबो। हमर आगू म गूगल सर्च बार के अइसने प्रकार के चित्र दिखाई दी। त सर्च बार में हमला महतारी वंदन योजना चेक लिख के सर्च कर लेना हे। सर्च करेन त हमर आगू म महतारी वंदन योजना लाभार्थी आवेदन एवं भुगतान की स्थिति लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो। ओमे क्लिक करे के बाद हमर आगू म महतारी वंदन योजना के वेबसाइट खुल जाही। तेमे लिखा हे, लाभार्थी अपने आवेदन की स्थिति की जांच हेतु पंजीकृत मोबाइल नंबर अथवा 12 अंकों का आधार कार्ड क्रमांक दर्ज करके प्राप्त कर सकते हैं। तो मैं एला सिंपल से आधार कार्ड के संख्या डाल के पैसा ला चेक करके आप मन ला देखात हूँ। त मैं ह आधार कार्ड के संख्या ला प्राइवेसी बर थोड़ा छिपा के रखे हूँ। लाभार्थी क्रमांक भी डाल के मैं पैसा ला चेक कर सकथों। ये पता नहीं होही त आप मन मोबाइल नंबर ला भी डाल के पैसा ला चेक कर सकथो। तो लाभार्थी क्रमांक आप मन ला कहाँ मिलही? लाभार्थी क्रमांक आप मन ला आखिरी म मिलही। नीचे कोती आबो त कैप्चा लिखा हे, तेमे 4 अंक के नंबर लिखा रहिथे, तेला एमे लिख लेबो। ओमे लिखे के बाद सबमिट करे लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो। क्लिक करबो त हमर आगू म हितग्राही के जानकारी निकल जाही। पंजीयन क्रमांक लिखा हे, तिही लाभार्थी क्रमांक के नंबर हरे। आप मन एला लिख के भी रख सकथो। नीचे कोती आबो त भुगतान की स्थिति में तारीख लिखा रहिथे और पैसा लिखा रहिथे और खाता क्रमांक लिखा रहिथे, तेमे आप मन के पैसा अंतरित की गई है लिखा रहिथे। तो कुछ इसने प्रकार के महतारी वंदन के पैसा ला चेक कर सकथन।